संगवारी हो, जय जोहार। तसमई खाए हो संगवारी मन? छत्तीसगढ़ में तसमई का चीज ला कथे, जानत हव का? एला सब कोई खा डारे हो। चाउर, गोरस अउ शक्कर ले बने रथे, एकदम गाढ़ा, खाए में मजा आ जाथे, का बताओं। लेकिन एकर नाम जो हे, बोलचाल प्रचलन में बहुत कम यूज होथे। कभू काकरो के मुंह ले कहा सुने हो कि तसमई खाए हस का, या आज हमर घर तसमई बनाए हन? नहीं ना। तेकरे सेती ए नाम ले हर कोई अनजान हे। खैर, मैं तो बताएच बर आए हंव। त सुनव, तसमई काला कथे। तसमई मतलब होथे खीर। काम धाम, छट्ठी बरही, तीज तिहार अउ शुभ मौका में बनाथे एला। अब तो पता चल गे ना, प्रतियोगी परीक्षा में भी एकर सवाल पूछे गए रहिस कि तसमई किस चीज, किस पकवान को कहा जाता है। खैर, अब तो हमन ला पता चल गे, खीर ला तसमई घलो कथें।